जयंती मंगला काली भद्र काली अगर दिक्कत बात तो तनी मनी है हटे के पड़ी जैसे कि श्रोता से समझौता गोलू राजा ना करी सही बात ना श्रोता से समझौता ना छोट बात हम तो कहम कि राहुल भैया तनी मनी रहो तनी मनी हट जाए अब ठीक बा नीचे लेकर कुर्सी पर जयंती मंगला काली भद्र काली भवानी भैया की ओर से आशीर्वाद मिलो। अच्छा भवानी भैया के साला है उनकर तो बियाह भइल नहीं खे तो साला कैसे हो तब तो हमारो बियाह नहीं खे भइल हमारो रूरत सोने लगने। अच्छा ठीक बा धन्यवाद धन्यवाद बड़का भैया के जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। उदयाचल अस्ताचल हिमाचल नीलाचल भा मैहर मदराचल विंध्याचल हे मैया जहवे जे जाचल सवाचल हे शैल सुता तो संकट में जातई जब बाचल हे मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल है मैया दस भुजधारी हो शिकारी के मतारी अम्बे रौरे बल फिरनी कुलाचल है मैया। बीणा वाली माई से एगो शुभम चतुर्वेदी जी के काल वीडियो देखत रहे रौरे बजौले वाली तो मन कइल है कि उहे गीत से शुरू कइलिया बाकी फिर सोचनी कि नया गीत हो ओम प्रकाश बाबा और ढेर नया इस्तेमाल कइली तो घबराइयो जाला तो सोचनी कि ना भरत शर्मा जी के लय हमारा याद आ गइल है कि अरे जब से गवाना के हाँ तनी मनी जल्दी करो वाह अति सुंदर। अच्छा नाम का धरे के लोग चिन्ह जे के भवानी सिंह के रौरे पाहुन है। हां जी अरे दिनवा धराई रतिया ननी दयावे देह पिया राई दिनवा धराई बीड़ा वाली माई से भक्त कहता कि माई ए माई बाटे बड़ी गरजिए से बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे बाटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे बड़ी गरजिए बटे बड़ी गरजिए से अरजी लगावे आवे मतारी तोहर बबुआ बोलावे बड़ी गरजिए से अरजी लगावे
जिला पंचायत प्रत्याशी संजय यादव जी, ग्राम पोस्ट पुरास, जिला बलिया। भाई हमारा गौरव कुमार सिंह जी आशीर्वाद दिले बनी। हाँ जी और संगीत प्रेमी हाँ हाँ कलाकार भी हैं, हाँ जी हमारे गार्जियन भी हैं। वाह ओम प्रकाश बाबा की ओर से आशीर्वाद मिलल। जय हो बार बार प्रणाम करो। आरती कहता कि माई ए भाई ये हमार सौभाग्य कहल जाई हाँ जी कि हमरा कितना लोग माने वाला बा, सही न तो हमारा भी कुछ नहीं थे। ना छूटल किनार तले टूटल पतवार हो, जय हो बन जा खेवैया नैया परल मझधार हो। छूटल किनार तले टूटल पतवार हो, बन जा खेवैया नैया परल मझधार हो। अरे कैसे के पास जाई ए भाई आ जय हो वाह एगो हम माला पहनाई अपना जी चाचा के। अरे उरा तो हमारे समाज के भी शान बानी, हाँ जी पूरे बाकी बलिया के आन बान शान बानी। सही बात और उरा खातिर खड़ा अगर बेटा ना रही हाँ जी तो फिर के रही। कोई ना हमारा जी चाचा की ओर से रह कुछ ले ले तो तब माला पहनाई। छिट दिया कैसे के पार जाई, कैसे के पार जाई पवरे नया आवे आवे बतारी तो बबुआ बोलावे। अरे कैसे के पार जाई पवरे नया आवे आवे बतारी तो बबुआ। जी सर ए सर मलू यादव जी की ओर से वाह रामपुर से आशीर्वाद दिले बनी। जय हो माई संजय जी के फूफा जी बहुत बहुत कमे समय में भी चल जाए। जय हो फूफा आशीर्वाद मिलल हमारा जी चाचा के, पद प्रतिष्ठा बनो रहो। एगोन्द्र नाथ ITI हाँ जी पूरे बाकी बलिया में ना, बिहारों में बन जाओ, सही बात झारखंडों में बन जाओ हाँ जी कि हमनी के सीना चौड़ा रहे। सही बात हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के, चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। हौ मालकिन तू ही स्वर्गम साज के, चहबू त राख लेबू गोलुआ के लाज के। इतना आशीर्वाद बुझाता कि सुमंत पांडे जी की ओर से आइल बका, हाँ जी प्रधान जी की ओर से बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। जय हो हमारा अमरनाथ पांडे जी उर्फ छोटू बाबा बैठल बनी। हाँ जी और उरा बैठनी है तो हमारे मनोबल ऊंच हो गई सही बात काला टीका कि सोनू संग दिल संगे अरे सिरवा झुकावे। एमे तो ओरिजिनल चौगुन चाहे लगा कि ना, ना 12 बजे के बाद मारल जाए। सही बात क्या बाबा कि सोनू संग दिल संगे सिरवा झुकावे। अरे आवे मतारी तोहार, अरे बबुआ बोला
संगे सिरवा झुकावे अब ये मतारी सोनू संगती अरे सोनू संगती संगे अब विश्वकर्मा जी के गीत हाँ जी सोनू भैया गा दिले बड़े तो हमनी के गोड़ लाग के सही बात यही मनाई जा का कि कोनो दुनिया में जाई जा हाँ जी तो विश्वकर्मा भगवान के कृपा बन रहो सही बात कुछ होखो मत ना ई गीत सोनू भैया खातिर रहे दिया सही बात हमनी के आगे के काम शुरू कर लिया वाह वाह ठीक रही ना भैया हाँ जी सही बात पायल जी आज कृपे बा विश्वकर्मा भगवान के राउर नाम अदिति अंजलि अंजलि